Biology class now, chapter 7, lesson 9, aerobic respiration, ऑक्सीजन वारो तवानाई अमल या ऑक्सीजन जी मौजूदगी में साह खणण वारो अमल। आऊं आहियां बायोलॉजी जो उस्ताद नजूला चन्ना, अवांखे सिंध ऑनलाइन स्कूल में भली कार। असांजे अॼोके लेक्चर जो मौज़ू आहे एरोबिक रेस्पिरेशन, ऑक्सीजन जी मौजूदगी में साह खणण वारो अमल। एरोबिक रेस्पिरेशन, ऑक्सीजन जी मौजूदगी में साह खणण वारो अमल। ये रेस्पिरेशन जो ॿियो क़िस्म आहे, पहिरियां असां पढ़ियोसीं एनएरोबिक रेस्पिरेशन, यानी बग़ैर ऑक्सीजन साह खणण वारो अमल। एरोबिक रेस्पिरेशन, type of respiration where food breakdown occurs in the presence of oxygen to produce energy. ये रेस्पिरेशन जो अहिड़ो क़िस्म आहे जंहिंमें खाधे जी भञणरा ऑक्सीजन जी मौजूदगी में थींदी आहे ऐं तवानाई पैदा थिए थी। It is a method of respiration found in majority of organisms. ही साह खणण जो तरीक़ेकार तमाम जानदारनि में मौजूद थींदो आहे। It takes place in the presence of free oxygen. ही आज़ाद ऑक्सीजन जी मौजूदगी में थींदड़ अमल आहे। Oxidizing the food, आज़ाद ऑक्सीजन खाधे खे ऑक्सीडाइज कंदी, and releasing the maximum amount of energy, ऐं तमाम घणी तवानाईअ जो मिक़दार पैदा कंदी आहे। मिसाल जे तौर ते तक़रीबन ग्लूकोज़ जे हिकिड़े मोल ते 2827 किलो जूल एनर्जी पैदा थींदी आहे, या वरी तक़रीबन तव्हां चओ त ग्लूकोज़ जे हिकिड़े मॉलिक्यूल ते 36 ATP जा मॉलिक्यूल्स पैदा थींदा आहिनि। एरोबिक रेस्पिरेशन में तव्हां ॾिसी सघो था त ग्लूकोज़ ऐं फ्री ऑक्सीजन पाण में ॿई मिलंदा। ग्लूकोज़ ब्रेक डाउन थींदो कार्बन डाइऑक्साइड ऐं पाणीअ में, ऐं तवानाई जो घणो मिक़दार पैदा थींदो। ग्लूकोज़ मुकमल तौर ते टुटी वियो ऑक्सीजन जी मौजूदगी में। सो इहो ऑक्सीजन छा कयो, हिन ग्लूकोज़ खे ऑक्सीडाइज कयो ऐं 36 मोल या मॉलिक्यूल्स एटीपी जा पैदा कया आहिनि। मैकेनिज्म ऑफ एरोबिक रेस्पिरेशन, जेकॾहिं असां एरोबिक रेस्पिरेशन जो तरीक़ेकार ॾिसूं त एरोबिक रेस्पिरेशन 3 स्टेप्स ते थींदी आहे ऐं जीव गरड़े जे मुख़्तलिफ़ हंधनि में थींदी। नंबर पहिरियों थींदो आहे ग्लाइकोलाइसिस, जंहिंमें 2 एटीपी जा मॉलिक्यूल तयारु थींदा ऐं ग्लूकोज़ पायरुविक एसिड में टुटंदो आहे, ऐं पोइ पायरुविक एसिड दाख़िल थींदो क्रेब्स साइकिल में। क्रेब्स साइकिल तव्हां ॾिसंदव त वरी माइट्रोकॉन्ड्रिया जे ॿिए हंधि थिए थो ऐं उन मंझि तव्हांखे कार्बन डाइऑक्साइड रिलीज़ थी करे मिलंदी। क्रेब्स साइकिल खां पोइ हिते केमिकल एनर्जी वेंदी तव्हांजी इलेक्ट्रॉन ट्रांसपोर्ट चेन में, ऐं उते तव्हांखे 36 एटीपी जा मॉलिक्यूल जेके आहिनि उहे तयारु थी मिलंदा। इहे असांखे 36 एटीपी जा मॉलिक्यूल्स तॾहिं था मिलनि जो असांखे हेॾऊं ऑक्सीजन जेका आहे उहा अची करे हिते असां ऑक्सीडेशन जे अमल में पंहिंजो किरदारु अदा कंदी आहे ऐं पाणी असांखे तयारु थी मिलंदो आहे। सो मैकेनिज्म ऑफ एरोबिक रेस्पिरेशन में 3 स्टेप्स थी विया। नंबर पहिरियों ग्लाइकोलाइसिस, नंबर ॿियों क्रेब्स साइकिल, नंबर टियों इलेक्ट्रॉन ट्रांसपोर्ट चेन। नंबर पहिरियों मरहलो आहे ग्लाइकोलाइसिस। ग्लाइकोलाइसिस खे जेकॾहिं असां ॾिसूं त 2 लफ़्ज़नि ते ठहियल आहे। ग्लाइको माना शुगर, लाइसिस माना ब्रेक डाउन। शुगर जी ब्रेक डाउन खे असां चऊं था ग्लाइकोलाइसिस जो अमल। First stage is that stage where a molecule of glucose is broken down into 2 molecules of pyruvic acid. पहिरीं स्टेज ग्लाइकोलाइसिस जी थींदी आहे। इन में छा थींदो त ग्लूकोज जो हिकिड़ो मॉलिक्यूल जंहिंमें 6 कार्बन मौजूद हूंदियूं आहिनि उहो टुटंदो 3 कार्बन जे 2 एसिड्स में, पायरुविक एसिड, यानी हिकिड़ो ग्लूकोज मॉलिक्यूल 2 पायरुविक एसिड्स में टुटी वेंदो। ये ग्लूकोज जो मॉलिक्यूल आहे। एटीपी जेका आहे उहा हिते इन्वेस्ट थिए थी। इहो ग्लूकोज जो मॉलिक्यूल आख़िरकार तव्हां ॾिसंदव त तव्हांखे 2 पायरुविक एसिड में मिलंदो। कार्बन जा जेके आहिनि सो इन मंझि 3 एटम मौजूद आहिनि, हिते आहिनि 6 एटम मौजूद। सो हिकिड़े ग्लूकोज मां पायरुविक एसिड जा घणा मॉलिक्यूल ठहंदा, 2। हिते एनर्जी जेका आहे उहा इस्तेमाल थी ऐं हिते एनर्जी वरी जेका आहे जनरेट थिए थी। सो 2 एटीपी जा मॉलिक्यूल इन ग्लाइकोलाइसिस में तयारु थींदा आहिनि। It does not require oxygen. हिन में ऑक्सीजन जी ज़रूरत किथे बि कोन थी पवे। It takes place in both aerobic and anaerobic respiration. ग्लाइकोलाइसिस जो अमल एरोबिक रेस्पिरेशन में भी थींदो आहे, एनएरोबिक रेस्पिरेशन में भी थींदो आहे। This splitting of glucose releases small amount of energy of glucose which is enough to generate 2 molecules of ATP. हिन में जेको ग्लूकोज टुटे थो उन मंझि सिर्फ़ 2 एटीपी जा मॉलिक्यूल तयारु थींदा आहिनि।
Glycolysis is a complex sequence of reaction all occur in cytosol. Glycolysis हिकिड़ो पेचीदा क़िस्म जो तरतीबवार रिएक्शन आहे जेको अंदर जीव गर्डे जे साइटोसोल में थींदो आहे। नंबर ॿियों स्टेप आहे क्रेब्स साइकिल या इनखे चइबो आहे सिट्रिक एसिड साइकिल। In mitochondria, cellular respiration uses oxygen to break pyruvic acid completely into carbon dioxide and H2O. Pyruvic acid जेको ग्लाइकोलाइसिस में पैदा थियो उहो क्रेब्स साइकिल में अंदर अची करे दाख़िल थींदो। इहो पायरुविक एसिड मुकमल तौर ते कार्बन डाइऑक्साइड ऐं पाणीअ में टुटी वेंदो आहे। During Krebs cycle, some ATP produced and some enzymes, coenzymes like NAD and FAD are reduced to NADH and FADH. Krebs cycle जे दौरान छा थींदो तवानाईअ जो ATP जो कुझु मिक़दार पैदा थींदो ऐं कुझु कोएंजाइम NAD ऐं FAD रिड्यूस थी करे NADH ऐं FADH में तब्दील थी वेंदा। It takes place in matrix of mitochondria. ही क्रेब्स साइकिल वारो अमल या सिट्रिक एसिड साइकिल वारो अमल वरी माइटोकॉन्ड्रिया जे मैट्रिक्स में थींदो आहे। नंबर 3 ऐं आख़िरी स्टेप आहे एरोबिक रेस्पिरेशन जो इलेक्ट्रॉन ट्रांसपोर्ट चेन। ग्लूकोज हुयो, ग्लूकोज जेको आहे सो 2 एटीपी असांखे पैदा करे ॾिना ऐं ग्लाइकोलाइसिस जे अमल में उहो ॿिनि पायरुविक एसिड्स में तब्दील थी वियो। इहो पायरुविक एसिड वरी दाख़िल थींदो सिट्रिक एसिड साइकिल में, उते तव्हांखे एटीपी मिलंदी थोरी ऐं उते जेके कोएंजाइम हुया उहे पिणु तब्दील थिया। इहो ई तव्हांजा वरी पायरुविक एसिड जेके आहिनि कार्बन डाइऑक्साइड में टुटी वेंदा। बाक़ी जेका तव्हांखे प्रोडक्ट मिलंदी उहा दाख़िल थी वेंदी इलेक्ट्रॉन ट्रांसपोर्ट चेन में। The last stage of aerobic respiration in which NADH2 and FADH2 are oxidized to produce ATP and H2O. हाणे छा थींदो त उते जेको तव्हांखे क्रेब्स साइकिल में NADH2 ऐं FADH2 जा मॉलिक्यूल मिलिया उहे ऑक्सीडाइज थी वेंदा, उन्हनि मंझां ATP ऐं पाणी जो मॉलिक्यूल पैदा थींदो। पाणी जो मॉलिक्यूल पैदा थियो ऐं ATP पैदा थी। It takes place at the cristae of mitochondria. ही इलेक्ट्रॉन ट्रांसपोर्ट चेन वारो जेको अमल आहे उहो माइटोकॉन्ड्रिया जे क्रिस्टाई तह में थींदो आहे। असांजो अॼोको लेक्चर एरोबिक रेस्पिरेशन जे तारुफ़ सां गॾु हिते पुॼाणी ते पहुचे थो। वरी हाज़ुर थींदासीं नए लेक्चर सां गॾु। तेसिताईं ॾिसंदा रहो सिंध ऑनलाइन स्कूल।